नमस्ते नमस्कार, का हाल बा भाई लोग। तो बता देल चाहते कि भोजपुरी इंडस्ट्री के बर्बाद करे के में लाग चुकल बाड़े भोजपुरी के बहुत बहुत कलाकार। जौन भोजपुरी के हमारा पूरा यूपी बिहार के लोग देखेला, वो भोजपुरी के चाहल जा रहा बा कि जितना जल्दी हो सके भोजपुरी नाश हो जाए। तो आप लोग से बता देल चाहते कि भोजपुरी में एगो बहुत ही ऑडियो क्लिप वायरल हो रहा बा, जौन की नीलकमल सिंह के फैंस फॉलोअर्स बहुत ही अच्छा खासा बा। भोजपुरी के हर कलाकार नीलकमल सिंह के भाई जैसे, हर एक लड़की भोजपुरी इंडस्ट्री के काम करे वाला भाई जैसे माने ले लोग। और नीलकमल सिंह के ऊपर ऐसा उम्मीद ना रहल जौन की नीलकमल सिंह जैसा कह दिले। आप लोग से बतावल चाहता कि नीलकमल सिंह के एगो बहुत ही गलत हरकत जौन की अच्छा नहीं लागत, जौन की कैले अक्षरा सिंह जी के साथ। तो हम बता देल चाहतनी कि जे भी वीडियो देखा था भाई, एगो ऑडियो क्लिप वायरल हो रहा बा जौन की नीलकमल सिंह अपना आवाज से वो गाना के कंपोज करता रहे और बहुत ही अश्लील गाना गावता रहे, जौन की कुछ गलत सलत शब्द के प्रयोग कैले बाड़े जौन की गाना में। और वो गाना पवन जी और अक्षरा जी के ऊपर बनावता रहे। रउआ लगन जे भी दोस्त ऑडियो के नहीं सुनले, डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाए, रउआ लगन ऑडियो के सुन सकता नहीं, जान सकता नहीं कि नीलकमल सिंह कितना गंदा हरकत कैले बड़े, कितना गंदा वीडियो जौन की मतलब गाना ऑडियो जौन की गावत रहे। तो हम बता देल चाहते हैं नीलकमल सिंह से कि नीलकमल सिंह राउत दीवाना भोजपुरी इंडस्ट्री के हर एक बंदा बा जौन की राउत सैड सॉन्ग के सुनेला। तो हम चाहब कि रउआ बहुत ही बड़ा गलती कैले बानी, रउआ ई ना करे के चाहिए। अगर रउआ ई बात कैले बानी तो रउआ लाइव आके बतावे के पड़ी कि काहे एंगा भइल बा। रउआ माफी मांगे के हुई अक्षरा सिंह के साथ। अक्षरा सिंह ऐसे गुस्सा तो नहीं थी, रउआ के आशीर्वाद भी देले बड़ी, धन्यवाद भी बोलले बड़ी कि हाँ अच्छा गाना तो गईले बड़ा नीलकमल सिंह, तू अपना माँ बहन के ऊपर कहीं ऐसे ही गाना गावत होगा। अगर रउआ लगन के वीडियो अच्छा लागत हो तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। और आप लोग वीडियो के नहीं देख ले, मतलब जौन की ऑडियो क्लिप वायरल भइल बा, डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाए, ज़्यादा से ज़्यादा प्यार और आशीर्वाद दी। और रउआ लोगन जुड़ा रही लो BS रिकॉर्ड भोजपुरी न्यूज़ के साथ। हर एगो खबर भोजपुरी इंडस्ट्री के सबसे पहले हर खबर मिली रोलन के देखे गए। तो हम नीलकमल सिंह से कह दिल चाहब कि नीलकमल सिंह जी गलती आप कैले बनी, रउआ लाइव आके माफी मांगे कोई अक्षरा सिंह के साथ। अब जैसे करी राउत फैंस बहुत बड़ा हम बानी, बट अब हम कहता कि रउआ आके लाइव में माफी मांगे पड़ेगी। आखिर काहे एंगा अक्षरा सिंह के साथ गलत गंदा गाना, बहुत गंदा गाना अपने गाइले बनी। तो मतलब कि जे भी फैंस फॉलोअर्स अक्षरा जी के देखा था, नीलकमल जी के देखा था, केहू के देखा था, फैंस फॉलोअर्स बना सच्चाई पर जाए के बाद रउआ लगन के कमेंट बॉक्स में कमेंट करे लो कि नीलकमल सिंह के आगे अक्षरा सिंह से माफी मांगे के चाहिए या ना मांगे के चाहिए। तो राउर भाई विक्की सिंह फिर मिलता नया अपडेट के साथ। रउआ बन रही BS रिकॉर्ड भोजपुरी। और नीलकमल जी रउआ बहुत गलती कइले बनी, हम चाहे कि रउआ माफी मांगी आके अक्षरा जी के साथ। भोजपुरी की खबरें जानने के लिए सब्सक्राइब कर लीजिए BS रिकॉर्ड भोजपुरी न्यूज को।